जय जोहार संगवारी हो, हमन पहुंचन रायपुर, हमन ला जाना है रायपुर से फिर डोली लेके आजा मूवी के लॉन्चिंग मा। रायपुर पहुंचे के बाद मोर दोस्त हा खुद ला, अपन आप ला हीरो समझे लगिस अउ चश्मा लगा के हीरो बने लगिस। पहुंचते ही साथ मैं कहेंव, "स्वागत नहीं करोगे हमारा?" तब देखेंव, लेकिन वहां तो कोई नहीं रहिसे स्वागत करे बा, त अउ कोई आए नहीं रहिसे, हमी मन दोनों झन पहुंच गए रहन। ओकर बाद हमन ला मिलिस राजश्री प्रोडक्शन के अरविंद भैया हा अउ निर्देशक मूवी के, त हमन मिलेन, हमन ला बहुत अच्छा लगिस। ओकर बाद मैं थोड़ा बाल वाला जमा, थोड़ा ठीक ठाक दिखत हो कि नहीं दिखत हो रे करके, ओकर बाद फोटो वोटो भी खिंचाना है वहाँ। फिर थोड़ा देर बाद हीरो हीरोइन मन पहुंचिन, हमर किशन भैया हा अउ मंजिमा दीदी हा, अउ मन पहुंच के सबके आशीर्वाद लीन। ओकर बाद माहौल थोड़ा अच्छा होइस संगवारी हो, सबके सब धीरे धीरे आत रहिन हे। ओकर बाद फिर भीड़ भड़ाका होत रहिस, बच्चा मन बहुत एंजॉय करत रहिन हे, सब झन अपन अपन वीडियो बनाए बर लगे रहिस हे। माहौल ह बहुत अच्छा लगत रहिस हे संगवारी हो, देख के अब्बड़ खुशी लगत रहिस हे मोला तो। मैं ह काहे कि पहली बार गए हूँ, मैं एको बार नहीं गए रहे हूँ, त हमन पहली बार यहाँ आए हन अउ देखेन त बहुत अच्छा लगिस। हमर पीछू म बड़े बड़े यूट्यूबर मन, भैया मन ह बैठे रहिन हे, अउ मोर मितान वाले भैया भी मोर पीछू म बैठे रहिन हे, त अच्छा लगिस उहू मन ला देख के। सब झन ला देख के बहुत अच्छा लगिस संगवारी हो, काहे कि ऐसे माहौल म मैं ह बहुत कम ही गए हूँ, ये पहली बार आए हूँ ऐसे माहौल म संगवारी हो। सब्बो कति हमन देखतेच रहेन, ओकर बाद म देखेन कि थोड़ा देर बाद भजिया वाले भैया आइस, ओमा टमाटर के चटनी डले रहिसे, ओला देख के मोर मुंह म लालच आ गिस, मोर मुंह ले लार टपक गे मोर दोस्त के पेंट म। वो मोला गाली दे लगिस, "का करथस बे?" त मोला भजिया मिलिस, ओकर बाद ओला भजिया नहीं मिलिस, त बेचारा ह मुंह ला फुलाए बैठे रहिसे। त मैं तो खा लियों। फिर ओकर बाद में एती बा मूवी के लॉन्चिंग ह चलते रहिसे। त डोली लेके आजा मूवी ह हमर नजदीकी सिनेमा घर म लगही संगवारी हो, त आप मन जरूर देखे बर जाहा। अउ फिर हमर प्रिय मोहन सुंदरानी जी भी वहां पहुंच गे रहिन हे। हमर मोहन सुंदरानी जी ला मैं सामने ले देखे नहीं रहेंव संगवारी हो, आज पहली बार मैं अपन सामने में देखे हूँ, मोला बहुत अच्छा लगिस देख के। थोड़ा देर बाद देखे हूँ कि हमर बगल में छत्तीसगढ़ी मूवी के विलन के रोल करने वाले, जबरदस्त रोल करने वाले कका ह दिखिस, त ओकर साथ फोटो भी खिंचाए हूँ मैं। ओकर बाद हमर कॉमेडियन भैया मन ह दिखिन, हमर बहुत सारा कलाकार भाई मन ह आए रहिन हे, उहू मन ला देखे हूँ मैं, बहुत अच्छा लगिस संगवारी हो। मूवी ह जबरदस्त होने वाला है संगवारी हो, त 17 जनवरी को आप मन जाके जरूर देखा अपन आसपास के सिनेमा घर म, अउ महू देखे बर जाहूँ संगवारी हो। अउ मूवी के आनंद उठाना है त आप मन ला पहुंचना पड़ी सिनेमा घर म संगवारी हो। मूवी की लॉन्चिंग प्रोग्राम तो बहुत जबरदस्त रहिसे, बहुत सुंदर रहिसे, मोला तो बहुत मजा आइस देखे म, बहुत अच्छा लगिस। मैं ह पहली बार आया हूँ त मोला अउ ज्यादा अच्छा लगिस संगवारी हो देखे म। अउ हमर राजश्री प्रोडक्शन के अरविंद भैया के बहुत प्यार दुलार भी मिलिस हमन ला, त अउ बहुत ज्यादा खुशी होइस। ओकर बाद संगवारी हो खाना पीना के भी प्रोग्राम रहिसे, त मैं तो, मोला जोर से भूख लगत रहिसे, मैं तो दबा के खाए हूँ संगवारी हो, मोर दोस्त भी दबा के खाइस, अउ बहुत मजा आइस हमन ला यहाँ आके। त हमर वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, त लाइक कर देहा, शेयर कर देहा, सब्सक्राइब कर देहा संगवारी हो, ताकि अउ नेक्स्ट वीडियो हमन लेके आवन अच्छा अच्छा वीडियो आप मन के पास म। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ मूवी देखे बर जरूर जा संगवारी हो।